भारत माता की जय। जय। वंदे मातरम। मातरम। भारत माता की जय का। वंदे। लेकिन का बताऊं, आज मोला भारी टेंशन हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों। अब आज है हमर देश के सबसे बड़े त्योहार, सबसे बड़े पर्व 15 अगस्त, जो हमारा देश आज ही के दिन आजाद हुआ था। सन 1947, 15 अगस्त को हमारा देश आजाद हुआ था। कैसे रोशनी? हम पढ़त रहेन ना, त पूरा धूमधाम से मनाइन जी, पूरा जी मजा आ जाए हमर लाइफ स्कूल ह। हमन गाना भी गान। हाँ, 15 अगस्त के ना गाना भी गान, मस्त हमन लिख के जान और स्टेज में गान। कैसे रोशनी? हाँ। ये तो फिलहाल 8वीं 9वीं पढ़े, मैं तो 5वीं पढ़े हूँ, ज्यादा पढ़े नहीं हूँ। 10वीं नहीं पढ़े हो? हाँ। 10वीं हाँ, तो 10वीं पढ़े, ये 10वीं तक पढ़ के डारे संगवारी, अब मैं ज्यादा पढ़े नहीं हूँ, मैं 5वीं तक ला खाए भात स्कूल में गए रहे, तब मैं ज्यादा का जानहूँ, थोड़ा बहुत जानथों मैं। कैसे जी? त भारत माता की जय। जय। वंदे मातरम। मातरम। तो चलो संगवारी हो, हर साल हमेशा की तरह मैं हमेशा मोर गांव के मोर मोहल्ला गंडेल डिपा के जाथों। अब 15 अगस्त या 26 जनवरी रहे, जाके मैं झंडा कैसे बुलाथे, कैसे उस तरह जहाँ तक बन पड़े मैं दिखाथों, आप ला बताथों। हर साल देख लूहू मोर चैनल में, हर साल 15 अगस्त 26 जनवरी के ब्लॉग मिल जाही आप मन ला। तो फिलहाल अभी तो खाना पीना पकाए नहीं है रोशनी, सुबह सुबह टाइम है। और काबर सुबह सुबह स्टार्ट हो जाथे, 7 या 8 बजे कुछ लगभग चालू हो जाही कार्यक्रम ह। तो मैं चलहूँ, अभी मैं निकल चुके हैं स्कूल बर, पास में ही स्कूल है जहाँ मैं पढ़ाई कर रहे हैं, प्राइमरी स्कूल, वहीं जाता हूँ हमेशा। और बताता हूँ मैं, मोर शिक्षा पूरा हो रहिस हे मोर स्कूल लाइफ के, अब आगे मैं बढ़ नहीं पा रहे हैं घर स्थिति की वजह से। ठीक है, बस 5वीं पढ़े हूँ संगवारी, ज़्यादा कुछ नहीं पढ़े हूँ मैं, मोर जिंदगी के ओतकीच पढ़ाई है, अब का कर सकूँ मैं। तो चलता वहीं, आप मन ल दिखात हूँ, अभी पैदल चलत हूँ। और घाम के रोशनी का पड़त हे, मस्त लगत सुबह सुबह के। हमर देश 15 अगस्त अमर हो। संगवारी, पहले पहुँच चुके हूँ मोर गांव के प्राइमरी स्कूल, जहाँ पर मैं पढ़ाई कर रहे हूँ, मोर स्कूल। और देख सकत हव प्राइमरी स्कूल अब डेवलप हो गए हे। पहले ना एक ठोठा स्कूल में ही पढ़त रहेन और एक ठो अलग जगह अउ पढ़त रहेन, बने नहीं रहिस हे, कुछ बने नहीं रहिस हे। अभी सब तरफ घेराव बन चुके हे, देख सकत हव स्कूल के हर तरफ। तो अभी तैयारी चलत हे 15 अगस्त तक, कुछ कुछ लिखत हे नीचे में। संगवारी हो, जो हमर छोटे भतीजा भी आ गए हे, ये मोर ले पहले आ गए रहिस हे। तो हेलो गाइस कह दे, मैं स्कूल आए हूँ कह दे, झंडा बुलाए बर कह दे, अउ खऊ खाहाँ कह दे। खऊ खाही संगवारी हो, झंडा बुलाए बर आए हे। चल, भारत माता की जय कह, भारत माता की जय। जय कह, जय। जय। वंदे मातरम। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद। महात्मा गांधी की जय। शहीद भगत सिंह अमर रहे, अमर रहे। शहीद चंद्रशेखर आजाद अमर रहे। तो संगवारी हो, अभी आप मन देखे हो, लइका मन झंडा बुलाइस हे, अउ अभी गली मोहल्ला में झंडा बुलाए चल दिस हे, मैडम मन भी चल दे हे। तो फिलहाल तो मैं नहीं गए कि थोड़ा से आप मन ला दिखा दे हूँ। और अभी फिलहाल यहाँ पर रुके हूँ, देख सकत ह, जैसे वो मन आही तहन यहाँ पर कार्यक्रम चलही। और यहाँ पर भी कुछ कुछ सजावट चलत हे, देख सकत ह। ये दे हमर छोटे टकला नी गिस मोर संग में रह गे। कैसे संग आए? आए देख सकत ह, यहाँ पर कुछ इस प्रकार से डिजाइन बनाए गए हैं। आवाज दो जोर से। सिखवा के लोगों से कोमल भाव बहाना, दूध दही पानी से। संगवारी, फाइनली कार्यक्रम यहाँ के खतम होगे। मैं प्रसाद लीजिए के बारे में खात हूँ, ये देख सकत हे प्रसाद बांटत हे। तो चलो खात हूँ, यहाँ से चलत हूँ। संगवारी हो, अभी मैं यहाँ स्कूल से अब आ गए हों ती, अब घर जात हूँ मैं। और का बताऊँ, आज के आप मन ज़्यादा ब्लॉग देखे नहीं हो, थोड़ा थोड़ा करके दिखाए झंडा बोले थे। का बकेला, यहाँ के जो मैडम रहिस ना, दो जो मैडम है हमारे गाँव में, मोहल्ला में, त ओमन वीडियो मत बना कथे। दो बार होगे वैसे करथे, दई तो बनाए नहीं है, सब हम मना कर देथे भाई। और भारत में अतकी ज़्यादा यूट्यूबर है, हर जगह जाथे, हर स्कूल, हर का के बड़े बड़े यूट्यूबर में जाथे, वीडियो बनाथे, पूरा है। त ना परमिशन नहीं है, अलाउ नहीं है, ये दे कुछ सब है परमिशन आप, लेकिन का है, मतलब कथे कि हमर फोटो नहीं आना चाहिए। अब मीडिया में, अब अपन व्हाट्सएप ग्रुप सब में भेजथे तो कैसे बात है? आप ही तुम फैसला करो, मैं सही कहत हूँ कि गलत कहत हूँ। का करबो भाई, अब नी खींचन दिही तो कार्य करे सकबो। थोड़ा थोड़ा करके बताएं जैसे बनी तैसे। फिलहाल तो मैं घर जात हूँ और रोशनी कहाँ गाँव जहाँ कहत हे, फोन लगा दिस, ओकर दीदी जगह जहाँ कहत हे। मोर तो टेंशन हो गया, अकेला रहना पड़ही आप मोला घर में। देखथन अब का करथे घर में, रेडी हो के हवा आ जल्दी कहत रहिस, जात हूँ अब। संगवारी, फाइनली घर पहुँच चुके हूँ। यहाँ पंखा चालू कर ले हूँ, एकदम पंखा से पैदल चल के आए होता। तो जल्दी में जल्दी से खाना पीना करता हूँ और ओकर बाद हम रोशनी के पास में बस स्टैंड छोड़ के अपन बस चल के भागती हूँ। सर, शिवम छोड़ देबे ना बस स्टैंड में। ये डोकरा मन के बने चलथे। संगवारी हो, जैसे मैं खाना पीना खाए, रोशनी लाने जगह बस कहाँ, बस तो नहीं मिलिस, जीप मिलिस, तब जीप में चढ़ा दे हूँ। जात हे सरसीवा में, सरसीवा ले बही होती ओकर घर के मन। तो फिलहाल अब यहाँ से चलथों मैं यहाँ घर। ये वो चोला है जिसमें रंग चढ़े ना दूजा। घर पहुँच गए संगवारी हो, का बताऊँ, लेकिन का बताऊँ, आज मोला भारी टेंशन है। मैं लोग मोला कुछ गोठियात नहीं, काबे न कैसे गई, टोकत हस मोला, जात हस तो पाँच करत हस, का बताऊँ। अब ज़्यादा नहीं गोठियाव संगवारी, गोठियात व्यर्थ है, तेकर लग मैं आराम करत हूँ, मोर ब्लॉग में बने रह। नहा धो के रेडी संगवारी हो, खाना खा जा रहे हो तन तन ले। अब बारिश फिर से आगे पट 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 करत, कहाँ ना पट पट आत हे। ये देख सकत हो, काला बादल, भूरा बादल, और यहाँ जमीन में देख सकत हो ये दे। 7 बज के संगवारी हो, काफ़ी समय हो गए। बहुत समय के बाद अब सुरता सुरती के अब जेती तेती जाओ, अब कहाँ करो, कुछ स्वाद नहीं है। हर जगह दे खाना पकत हे मोर, ये दे देख सकत हे, ये दे डबकत हे भात ह। तब एक झी आदमी को थोकन पकात हूँ, अभी एक सब्जी बाँचे ओला खाहूँ, फ्रिज में बचे, फ्रिज में। ये देख सकत हो यहाँ पर फ्रिज में है सब्जी। अन काबो बात, और सुबह बा सब्जी ढूंढे लागी नहीं है सब्जी, देखबो आलू चना बिसो खलानबो, पकाबो, काय करबो। ये तो जिंदगी संगवारी। खाना पीना पक गे संगवारी हो, और मोर खाए भीड़ भी गे। ये दे मैं खात हूँ, देख सकत हो, ये दे। का बताऊँ। पेट भर के संगवारी हो, हाय, तन तन ले खा देव जी, का बताऊँ, फुल खा देव। तो ठीक है, अब ब्लॉग ला मैं एंड करथों, एडिटिंग भी करहूँ जहाँ तक बन पड़े। हो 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 हो। और रोशनी तो चल दे हे वो गाँव, का कर सकूँ अब, मोला 2-3 दिन अकेला ही रहना पड़ही संगवारी हो। तो अगर आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही दिल से थोड़ा से भी, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे मत जाहू, जतका भी नया व्यूअर आ हो तो। अब पुराना मन तो कर डारे होही हा। त बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जावा मोर इंस्टाग्राम ला फॉलो कर लो, अच्छा अच्छा रील आथे। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।